मारी याडी रे घर छुटेला रो। घर छुटेला रो, प्रेम छुटेला रो रे हरी। बेटे तारो जीवारा। ए मारी याडी रे घर छुटेला रो रे हरी। मारी याडी रे घर छुटेला रो। घर छुटेला रो, घर छुटेला रो रे हरी। तीन बेटी रो जीवारा। अपनी याडी ना। घरदार हारी रे, याडी चलगी छोडना। मोर देव देव कागल उठे लागो रे हारी। मारी याडी ना घरदार छुटे लागो। यार छुटे लागो, आगो छुटे लागो रे हारी। मेरे तारो जीवारा। मारी याडीन घरदार छुटे लागो रे हरी। हा। मारी याडीन घरदार छुटे लागो। घर छुटे लागो, दार छुटे लागो रे हरी। वा। बेटी बेटारो जिव्हाळा तुटे लागो, बेटी बेटारो जिव्हाळा तुटे लागो। आज यमुना याडी एक घरे माईती छोडन चलेगी। वा। जेर पाच बेटा आणि जे तीन बेटी रे, जे माईती एक अंगत चलेगी। हा। अब दी बेटीरो जिव्हाळा तुटरो, जिव्हाळा तुटरो। देखो या गळे सारी लागत ठालो ठालो। करन ती बेटी रोवा, हा। आणि जे पाच बेटा रोवा। हा, हा। पण संत एकदा केदिने, हा। लिखने वाला लिख चुका, हा, कलम। कलम प्रभु कोनी काई? हा। कारण वो एक दन लखमेलो छ। हा। जेन जलमलो छ, वो मरेच वाळो छ। वा। दिसे तो नासे, हा। नासे तो पूर्णरूपी दिसे। दिसे। घटिकायंत्र जैसे परभरणी गा। वा, वा, वा। कोनी काई? हा। जना हमारो, हा, नामदेव महाराज ऊज वात क्यो। हा। ई जनो, जना आपण नवं वस्त्र लाचा, ई जीर्ण वेजावच। हा। जना ई जीर्ण वेजावच। वा। जना एक कपडान बदलावं लागच। हा। जसो, वा, ई आत्मा आणि कुडीरो मिलन छ। हा। कुण छ? जना महाराज को। वा, वा। कुडी महासती, तिचे पाच तत्व पती, ऐसी जीवाची उत्पत्ती व्यापिलिया। कोनी काई? वा। हा, कुडी नवरी आत्मा नवरा दोघे राहतो निरंतरा। निरंतरा। वा, वा। कोनी काई? हा, कारण मार गुरु माऊली एक भजन छ। वा। कोनी काई? वा। कारण एक भजन छ। असो सुंदर भजन लखो। कारण भजन कसं? हा। किदे काई रे ते मायेरो विचार। ए घरो जीवन गोडा। ए पती पत्नीरो जोड वासो। साती जन्म भरेरो। किदे काई रे तमारो विचार। घ्यारो जीवन मोलाच। साती जन्म भरेरो। कारण ढेर पती पत्नीरो जोडा छ। हा। पण साती जन्म भरेरो थोडा छ। थोडा छ। कोनी काई? वा। ई 100 वर्षेर आयुष्य लगे सुंदर जोड छ। हा। आणि होते ती पण बिछडे वाळा छ। वा। कोनी काई? हा। कोई 100 वर्ष ढेर आपण आयुष्य केरे छ। हा। पण कोई 40म जारो छ। हा। कोई 60म जारो छ। आणि कोई 20म। आणि कोई 20म जारो छ, तो कोई गर्भे माईती चलो जारो छ। वा। कारण, हा, एंदूर टाटा तोड मेरी, टाटा तोड। कारण, हा, महाराज बी जना को, ई आत्मा अमर छ। वा। बरोबर? हा। आत्मा अमर छ। न काटेती कटायनी, पाणीम डुबेनी। हा। कोनी काई? वा। ई आत्मा असो छ। हा। अशी काही कुडीन ऊ प्रवेश कर करन छोडो हो आत्मा छ। वा, वा। कोनी काई? हा। कारण, हा, संत लोक लखन चले गे छ। वा। हा, आगे चलत है गोली। पीछे हो रहा है आवाज। कारण अंदर पगे पग देतानी, हा, आपणे जाणो छ आपणे। जाणो। कारण भजन एकदा, कारण एक भजन कसं? हा। चलेगी मूरत यार मिलगी कीरत रे। चलेगी मूरत आप। हा, चलेगी मूरत लार मेलगी कीरत रे, देखे सारू मेलगी फोटो। भरण करायची होटो। अब धोके सारू मेलगी फोटो। भरण करायची होटो। कारण मनक्या कार्य असे करू लागत रे। वा। जनाच आठवण आवच। हा। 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 असे काही कार्य जारेच। हा। हे सारू आठवण रे सारू गणाचे करू लागे, गणाचे करू। लागे। कोनी काई? एक जण आई, एक जण जाई। एक जण जगे बाई, या सोबा घरी रे। एक जण आई, तो एक जण जाई। अरे लांब देखेन फोटो छ अब। हा। होळी दिवाळीन सणे तेवारेन फक्त फोटो पूजते रिया। वा। अन जर हमार याडीर जर गण आचे विय, हा। देख सुधाकर, वा। सामका याडीन आपण सारी जगेर देशेर लोक आपण याडी काचा। याडी काचा। कोनी काई? हा। पण ये गरीब तुकारामेर छोरी रहू। हा। आणि आज वो याडी केराव छ। वा, वा। पण आज हम देखेचा कधी कधी स्वतःर बेटा, हा। स्वतःर याडीन याडी कोनी केरेच। वा। स्वतःर बापेन, हा, बाप कोनी केरेच। बाप कोनी केरेच। वा। कोनी काई? हा, हा। जेर सारू एकदा संत कच, हा। दुसऱ्यारा बेटा जर एखादी दुसऱ्या काकान किंवा बापेन, हा। बाप जर केनाको, हा। खडकेसरीको हृदय पाझर जावच। पाझर जावच। आणि स्वतःरो बाप जर बापेन नालायक केनाको, वा, वा। इज्जतवान बाप फाशी खान मर जावच। जावच। कोनी काई? हा। कोनी काई? हा। जेर सारू आज देखरेचा, अरे स्वतःरो बेटा बापेन, हा। अरे एक एक वेगळे वेगळे भाषार माई बोलरोच। वा, वा। कोनी काई? हा। जेर सारू, वा। जे औलाद जर आपण तयार करनाके, हा। वो औलाद आस निकळी चाय, शाबास। खरोखर आस कार्यात घडान लाई चाय। वा। कोनी काई? हा। धन्य मानूचू आज पाच बेटान, वा। ये याडी रावणा कार्य घडान लाय, कार्य घडान। तो कधी कधी देखरेचा सतेर 3 दने रे कोनीच। हा। कधी कधी तो निवद सुद्धा कोनी कररेच रे। हा। कारण आज याडीर, वा। आवडा मोठो कार्य वेरोच कार्य। कारण जेर बेटी बेटा आज रोच, वा। पण ओर काहीतरी गण आचेच गण। कधी कधी देखाचा हम सासू बोडीरो नातो असोच। वा। काल एक वात सांभळो भिया म। हाव। भक्कम काई प्रेम दिटो, भक्कम काई जिव्हाळा दिटो। हाव नी। पण म काल एक वात सांभळो। हाव। हमार ओडी एक छोरा परगळा औषध पिलो तो। हाव। एंट्री पिलो। पिलो। आणि वो एंट्री पितानी दवाखान्यात 1.5 लाख रुपया घालून बचाला। बचाला। आणि वो छोरान घरनं लान 15 एक दनेन वो छोरान घरेवाळा मरी गी। उदे। आणि कालेन ओर याडी। हाव। रोवरी हाटेर माई, हा। अनु केरी केर, हा। वो छोरार याडी केरी नु मरगी जे बोडी सासू केरी। वा, वा। कवडा प्रेम देखो। हा। आज सासू बोडीरो पटरो कोनी पण वात केन दकाळी। हा। वो काई केरी मालम, हा। मार बोडी मरे लाग, मार बेटा मरे लागला। उदे। विये वसो। उल्हास देव केरी, हा। मार बोडी मरगी वो जागे मार बेटा मरेर। हा। काई काई औलाद याडी बापेन सुद्धा कटाळ घेच रे। हा, त्रास। ठीक आहे? हा। याडी बापेन सुद्धा कटाळ घेच। हा। करतानी आज अशी याडी अब फेर मिळेनी फेर। कारण याडी बापेर नेमक्यासो भजन बोला, हा। आणि कार्यक्रम थांबा। हा। कोनी काई? वा। कारण याडीरो उपकार जगेमा बापेरो उपकार। कोण संत को? हा। आई म्हणून आई झक मारी। वा, वा, वा। आई म्हणून आई झक मारी। हा। स्वामी तिन्ही जगाचा हरी। हा। आई विना भिकारी। हा। भगवान सुद्धा याडी बापेती भिकारी छ कच। हा। पण तम हम कुणसे झाडे पान छा। हा। कोनी काई? वा, वा। जेर सारू संत को, जिस घर में माँ बाप हंसते हैं, वा। जिस घर में माँ बाप हंसते हैं, माँ बाप हंसते हैं, हाँ। उस घर में भगवान बसते हैं। वाह। कोनी काई? हाँ। जे घरे याडी बाप हसन रच नी, हाँ। ओर घरे माई भगवान सदा गरज छेनी कसं। छेनी, छेनी। हाँ। हाँ। माँ की दुआ कभी खाली नहीं जाती। वाह। वो भगवान से भी टाली नहीं जाती। वाह। चार बेटों से बर्तन मांज कर पाल लेती है एक माँ। हाँ। हाँ। लेकिन चार बेटों से माँ पाली नहीं जाती। ई अवदशा वेरी छ रे भिया। हाँ। कारण याडी बापेर, हाँ, आवडा उपकार छ। हाँ। जेर भरोसे पर। हाँ। ई तो दुनिया मरी बापे करे पीछे बात करी। बाप दिलो सारे। तावडो उन्हाळो, याडी तातो पाणी पीती। चैत्र मास उंजाळेरो दन। दिदी कोनी रे? कोनी काई? हा। याडीन तावडो कोनी लागो रे? हा। ओसे तावडेम जना हमारी याडी डिलिव्हरी व्हच। वा, वा, वा। जना सुद्धा तातो पाणी ये बेटा सारू पिवच की मार बेटा रे पेटेर माई डबोनो उठी जाय। हा। कोनी काई? आवडा उपकार वो याडीरो छ। वा। करतानी, वा, वो याडीर असे महान उपकार छ, महान उपकार। कारण याडी बापेर आवडा उपकार रेतानी, वा, हम कधी कधी याडी बापे माईती नाळी खारेचा, नाळी। अरे। कधी काई? ई बाप काय कीदो? बाप तारे सारू लीधो। गद्दारी हमार जर याडी बाप हमेन जगदर न दकाळ। वा। पार्वताबाई, ये हमारी याडी मोठ बोडीवर समती 51 रुपये देणगी बद्दल धन्यवाद। करतानी खरोखर देखो, बोडीरो केवढा जिव्हाळा छ। वा। बोडीरो जिव्हाळा। जिव्हाळा छ। आणि जे अब बेटे वतरा जिव्हाळारच लोक बेटे छ। वा। काही लोक कसे रच सुधाकर? हा। दी तीन प्रकारे लोक रच। रच नी। हाव नी? हाव। तीन प्रकारे लोक छ। हौशा। हौशा। गौशा। गौशा। हा। नवशा। नवशा। कोनी काई? हा। हाव नी, लोक कडे नमुना रच। रच, रच। कोनी काई? हा। काही लोक असे छ, हा, एखादी घरचं सुंदर बोडी लियाय। लियाय। तो शेजारी देखसो आहे नी। कोनी काई? हा, हा। शेजारी केलंच। हा। काय रे बा, तुम्हाला काय विचार चालू छ? एखादी घर जर सुंदर बोडी लिया, वा। शेजारी बाई कच। हा। या, काई इमलार घर बोडी छ कच। हा, हळदीर गाठ। हळदीर गाठ छ कच। हा, शेजारी दुसर किये। दुसर शेजारी किये, आज छ नको। हा। जेर पेटे गाव छेनी, जे अंतकरणी साफ छ ऊ किये। हा। या, काई इमलार बोडी धोळ सप छ कच। वा। अन सुंदर छ कच। वा, वा, वा। छोरा छोरीरो जोड आचो छ। हा। पण एखादी पेटेर माई काई गाटेवाळ बाई बी। हा, वा। कोनी काई? हा। ऊ किये। हा। अन काई करेची कच धोळी सपीन। वा। हा? हा। काई करेची कच ओर चेहरान। हा। ओर काई नोण लगान चाटेची काई कच। ओर काई आप खोडी लगान चाटे। कोनी काई? जरा ऊ कच काई नको धोळ सप तो छ। हा। ओर जारे माटी पते नाही कदा। नी काई ओर सासर माहेर जारे माटी खादी बी काई? कशेन खादी बी आपण लगायर सवय। पारुबाई दुधराम राठोड हमारो। महाराज के तो काई फरक काई नाही। हा, जाधव करतानी हमारो गुरुवर्य दुधराम महाराज, उंदूर सामती ढोलकीवाळेन 21 रुपया आणि हमारे भजनी मंडळीन 21 रुपया। कोनी काई? कोनी काई? हा। एखादी जर सोबला घरे मुंडा सुंदर एक जोडी लिया। हा, लाल चटक बळदेर जोडी छ। लाल चटक बळदेर जोडी छ। हा। आणि वो शेजारी लोक किय। हा, दुसरो किय। दुसरो किय, जेन पेटेर माई अंतकरणेती साफ सू किय। वा, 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 काई जोड लगाय। काई मंग्या जोड लगायचं। एकच सिक्का। एक सिक्का जोड सकच। एके दाखला पके। येन काणो। अरे वोन वोन बोकणो। हा। जना पोचू दुसरो किय। दुसरो किय बगलेर शेजारी। जेर आंखेर माई भक भक फोडी पडरी ऊ किय। हा। काई करेची कच निवळ एक सिक्का देकर। काई करेची कच एकच खांद्याचं। पण काई? हा। हे डांबरेन लगान देतच नो, बाहेर ना एक रन चालत। हा। असे लोक छ। वा। कोनी काई? हा। अरे लोक नांदरी जे नांदे देनी। धासरी जे धासे दे। धासरी जे धासे देनी। हा। कैलास जाधव या याडीरो मोटो बेटा, उंदूर सामती 21 रुपया देने के बाद धन्यवाद। हा। कोनी काई? हा। चालू विषय सुरुवात, चालू विषय। सुरुवात। कारण असो जमानो छ। हा। हौशा कौशा तीन नमुना लोक छ। हा। हा? हा। आणि बाई मनक्या सुद्धा कतरा नमुना आहे सुधाकर? बाई मनक्या? बाई मनक्या? ओय तीन नमुना रे छ। हा। कोनी काई? हा। कुणशी कुणशीच बचलो? देख नी। जेन पेल बाई के संकिनी। संकिनी। दुसर के डंकिनी। डंकिनी। आणि तिसरी नाकच पद्मिनी। वा। आज पद्मिनी लाभली कोनी? हा। कधीतरी छ। हा। पण एवढी संत को छ? हा। बहुत संत देखा जगत में, एक ही नहीं काम का। हाँ। सब स्वार्थ के लोभी डंका बजाते हैं नाम का। कोनी काई? वाह। पण संत लागे, संत रेसवाई। वाह। हा? हा। ई देश संतेर भरोसे बाबे लगे छ। कतरी। वाह। रेणुबाई, रेणुबाई राठोड, याडी नानकी बेटी उंदूर सामती 21 रुपया देने के बाद धन्यवाद। वाह। संकिनी डंकिनी भक्कम छ, हा। पण पद्मिनी नामेर हा, बडरी कोनी। आज खूप काही कमी वेगीच। हा। करतानी कतरी घोटाळो वेरोच। कोनी काई? आणि मोत बी तीन प्रकारेर आवच। वाह। मोत तीन प्रकारेर आवच। वाह। कतरा प्रकारे? तीन। पण पेल मोत कुणास? कुणास? आणि दुसर कुणास? हा। आणि तिसर कुणास? शाबास। जेन पेल मोत कच दैवगती। दैवगती। अधोगती। दुसर। दुसर। आणि त्यागी। तिसर। पण आप सध्या पिढीमा दैवगती मोत केली आणि कोनी। हा। वो मोत फक्त तर काही हमारी याडी। याडी ना। कहा? वयोवृद्ध मनक्या। ए याडी मोठ बेटी, उंदूर सामती 21 रुपया। कोनी काई? ये याडी ते काही पण दैवगती मोत। हा। नाही तो आजकाल हम कार्यक्रम जावाचा कधी कधी। वा। देखरेचा फक्त अधोगती आणि त्यागी एकटीच मोते चालरीच। वा। कोनी काई? हा। देख तेरे संसार की क्या हालत है भगवान। वा, वा, वा। देख तेरे संसार की हा, हा। क्या हालत है भगवान, कितना बदल गया इंसान। चांद ना बदला, सूरज ना बदला, हा, हा। ना बदला आसमान, लेकिन बदल गया इंसान। हम जर असे मुकाबला, अशी वाते जर बोलते रिया, वा, वा। सेवा भाया काकोनी युग बदलावा। हा। आणि काही करा। हा। तम हमेन जसो काही एखादी भाडेर बळद समजलो छो। हातडी बदलता रे। तमार हातेम हमारो रिमांड रच। हा। न नाचे तरी नाचेन लगाव छो। हा। देखो। देखो। 51 लेलो, 150 देना भान कर। हा, मी तो 150 देना केलं, 51 देना। जाधव, जाधव प्रकाश ये याडीरो बेटा, उंदूर सामती 51 रुपये देणगी, धन्यवाद। कोनी काई? देखो घोडो माते आवडा, माते आवडा घोडो। वा, वा। आणि हातेम कोर चाबुक लच। वा। नो चाबुके देखन घोडो। वा। जसो बँड वाजत नी बँड, हा, हा। वसो नाचे लग जाव। लाग। जो सध्या तमार हातेर माय हमार रातभाई चाबुक छ। हा। कोनी काई? हा। तम जो नचायो, हा। जो नाचरे छा। हा। पण हमारो काई नुकसान वेनी रे। हा। कोनी काई? हा। अब तमेन कळच सेवा ते। हा। करतानी हम काई ज्यादा कोनी का। हमेन कोई रात काढे रच। हा। कोनी काई? करतानी जेना पद्मिनी नामेर बाई छ। हा। वो बाई जर घरेम जर री, हा। तो ती अवदशा कनाई आयेनी, कनाई? आहे। अवदशा कनाई आयेनी, अवदशा कनाई? कारण, अरे संत ऊच केत रे, माणूस बनना मुश्किल है, साध कहाँ से होय? साधन हुआ तो साध हो, करनी करे नाथ होय। हा, हा। तुकाराम महाराज मनक्यान धुंडतू धुंडतू, हा। मनक्या मांगतो मांगतो चले गो रे। वा, वा। पण मनक्या मळो कोनी, मनक्या मळो। खोटो कर्म करेती बदनामी छे। खोटे कर्म करेती बदनामी छ रे। मळो जीवडा। मळो जीवडा काई कामी छ। वा, वा। काई कामी लगावतो जीवेला? हा। अरे खोटो कर्म म्हणजे? हा। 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 बोलेचा रसाळ, वाचेचा निर्मळ। गळा माळ असो किंवा नसो। मनेचा निर्मळ, बोलेचा रसाळ, गळा माळ असो किंवा नसो। नसो। कारण, अरे मनक्या जे जन्मेन आयचा, वा। ये जन्मेर माई मिठो दाग बोलन जावा। हा। आणि नामदेव महाराज क्यो, वा। की शब्देरो घाव सलच न कराडीरो मल जाव। वा, वा। कोनी काई? वा, वा, वा। शब्द, हा। ई शस्त्र छ, वा। तू दुधारी तलवार छ। बरोबर। दोई वडीती लागच। हा। कोनी काई? हा। कराडीन वापर जपन करणो लागे, जपन करणो लागे। तेव्हा भजन कसं? खोटे कर्म कर। नट कर मळो जन्म, कर्म कर आचो। हा। दुसरे सारू बुराई मत सोचो। वा। तू बोल फक्त मिठो, लोकुरी तोंड राम रामी छ, मळो जीवडा। काई कामी छ? काई कामी छ, काई? कामी छ। कारण, अरे हम संसारी मनक्या छा, कतरी लटका छा, कतरी। जाधव राजेंद्र प्रकाश आणि जाधव अमोल प्रकाश हे हमार यमुना याडीर पोत, ओनूर सामती 101 रुपया देणगी पर धन्यवाद, धन्यवाद। हा। कारण कर्म आचे कर, आपण मनक्या जीवनेर माई काई कच। हम संसारी, संसारी हम। विश्रांती नाही कोठे, रात्र दिवस तळमळ. कोनी काई? वा, वा, वा. हम संसारेम कती लुब्ध वेरे छा. वा. कारण सेवा भाया, हम संसारी छा, हम मायाम फसरे छा, मायामा। फसरे। कतरी किनारे ले जायेर प्रयत्न कर, हा। हम माया सागरेम छा, माया सागरेम। हा। चंद्रकला कैलास जाधव, हा। हे मार भेने सामती।